त का हाल बा भाई लोग सारी विरोधी के बचा देले बाजा हमरा नाम वीआईपी राजा अरे बोले भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार अरे हाँ अपन हिट मशीन खेसारी लाल यादव के जौन गाना रखा पियवन नचनिया लेके फाइनली वाला गाना रिलीज होकर जा रहा बतावल जान जो खेसारी लाल यादव के वाला गाना कौ तारीख तो रिलीज करल जाता कामना चैनल से आवता और गाना कैसन होखे बा और गाना कौ तारीख के रिलीज करल जाता पूरा फुल जानकारी मिली तो लोग के ई वाला वीडियो में तो लोग वाला वीडियो के शुरू से लेके लास्ट तक देख लेंगे बाकी अब तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं करने के लिए तो अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ चलेंगे तो पहले तो लोग के सबसे पहले बता दी कि यहाँ पियवा नचनिया लेके वाला गाने के जौन बा तो टीजर आ गल बा अरे मतलब टीजर रिलीज कर दियल बा श्रेष्ठा फिल्म्स के यूट्यूब चैनल पे और बोलो टीजर देखला के बाद लगा था कि हाँ गाना में दम बा काहे कि वाला जौन गाना के म्यूजिक बा तो बहुत ही बेस्ट बा अरे बहुत ही खतरनाक बा अगर ये वाला गाना के जौन लाइन बा तो अच्छा हुई गाना के लाइन अच्छा हुई तो पूरा हिट बा गाना काहे कि म्यूजिक जौन बा तो बहुत ही जबरदस्त बा बहुत ही झकास बा जे भी भाई अभी तक ले गाना के टीजर नहीं खे देख ले जाके श्रेष्ठा फिल्म्स के यूट्यूब चैनल पर देख सकता और जे भी देख ले कमेंट करके जरूर बताएंगे तो लोग टीजर कैसा लगल का बाकी तो लोग बता दी कि पियवन नचनिया लेके गाना गैले के बता गाना गैले मैडम भोजपुरी के हिट मशीन खेसारी लाल यादव और फीमेल सिंगर शिल्पी राज अरे मतलब खेसारी लाल यादव और शिल्पी राज के आवाज में तो लोग वाला गाना सुने के मिली बाकी तो लोग वीडियो में देखे के मिली खेसारी लाल यादव और रानी एक्ट्रेस अरे मतलब खेसारी लाल यादव और रानी एक्ट्रेस के साथ बहुत ही कमाल धमाल वीडियो शूट करल गल बा वीडियो भी बहुत ही खतरनाक बा मस्त बा बाकी ये वाला गाने के लिखले बड़न शुभदयाल सोहरा बाकी म्यूजिक डायरेक्टर बड़न अनुराग राजा और बोले म्यूजिक तो बहुत बेस्ट बा और देखा लगिन कि हाँ ये वाला गाने के जौन लाइन बा तोन कैसन बा अगर गाने का लाइन हो अच्छा हुई तो गाना जरूर हिट हुई बाकी तो लोग बता दी कि खेसारी लाल यादव का नचने पियवा नचनिया लेके गाना कब तक रिलीज करल जाता तो वही यही 9 तारीख के अरे वही 9 तारीख के गाना रिलीज करल जाए 6:45 में श्रेष्ठा फिल्म्स के यूट्यूब चैनल पे तो लोग भाई लोग ये गाना के मिस मत कर लें गाना के जरूर सुने लें काहे कि गाना बा जौन तो बहुत ही बेस्ट बा और बतावल जाता कि खेसारी लाल यादव की वाला गाना जौन बा तो 2026 का नंबर 1 गाना बने वाला बा तो देखल जाए बिहान की हाँ कैसे कैसन गाना बा 9 तारीख के देखल जाए बाकी तो लोग बता दी कि खेसारी लाल यादव के जौन वाला गाना बा तो श्रेष्ठा फिल्म्स के यूट्यूब चैनल पे आवे वाला बा 6:45 में 9 तारीख है तो लोग गाना के मिस मत कर लेंगे बाकी तो लोग ये वाला वीडियो कैसा लगल अच्छा लगल तो लाइक कर लेंगे चैनल के सब्सक्राइब कर लेंगे वीडियो को शेयर कर लेंगे बाकी तो लोग खेसारी लाल यादव के फैन बढ़ लेंगे तो एगो अच्छा से कमेंट जरूर करिए लेंगे बाकी यहाँ तक वीडियो देखे खातिर बहुत बहुत